जितने मस्त फेंटाथे उतने मुलायम आथे ना, तेम सोडा मत डाल। आप मन बने रहा शिव व्लॉग के लास्ट तक। अउ सन अच्छा। ए वीडियो आप मन के मन ला छू जाही। आज सुबह के नाश्ता हमर अम्मा के हाथ से बने स्वादिष्ट भजिया। माँ के हाथ के बने खाना के बात ही अलग होथे। माँ के बनाए खाना खा के मजा ही आ जाथे। तो का कर, कलहरे लगी चल। माँ मेरी माँ, सोचता हूँ दिल में जो कह दूँ तुझे, तुझसा प्यारा इस जहाँ में ना कोई लगता मुझे। माँ मेरी माँ, सोचता हूँ दिल में जो कह दूँ तुझे, तुझसा प्यारा इस जहाँ में ना कोई लगता। सोडा ज्यादा डला गे हे का, मगर सोडई सोडई ना आथे ना, लगिस ते हे मोला उसने गा। नहीं लगे हे। ओए, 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 ओए। ऐ सुना है पूरी धरती तू चलाता है। सुन ले मेरी। चटनी कौन सा भरे रहते हैं, बोर बोर के डालते हैं। काल व्यवस्था आने करबो रे। है कहाँ है तू? ये देखावा थोकन हो। काल के व्यवस्था आने करबो। ऐ सुना है भटके मन को राह दिखाता। काल के ना ऐसे चटनी भरबो, दोनों पाटा। एकर बाद बोरबो, बोरे करबो ऐसे। ऐसे, काल के। एक ठन चटनी वाली खोल के रखा, तुम्हें घर बुलाता है। सब दे देबे। भगवान। देवन हरन का कांदा वाली। है कहाँ है तू? ऐ खुदा, है कहाँ है तू? बनत बढ़िया हे वो, पग ले फूलत हे, सनाए रहिथे बढ़िया ते बढ़िया बनथे। ए तैयार हो गए हमर माँ के हाथ से बनाए स्वादिष्ट गर्मा गर्म भजिया। कहे जाथे मितान, माँ के हाथ म जादू होथे हे, त किस्मत वाला होथे, जेन अपन अपन माँ के या कोई भी माँ के हाथ से स्वादिष्ट खाए ला पाथे।